हेलो दोस्तों, नमस्कार। मैं हूं आपका भाई मोनू डोबरान। अगर आप लोग नए हैं मेरे चैनल पर तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और घंटी को भी प्रेस कर लीजिए, क्योंकि मैं ऐसे ही वीडियो बनाता रहता हूं। तो देर किस बात की, चलते हैं, स्टार्ट करते हैं। और वीडियो में कोई गलती हो गई है तो मुझे कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। तो धन्यवाद एंड लव यू। खून अभियो है बा, ना शौक बदलल बा ना जुनून। सुन ले फिर से, रियासत गइल बा रुतबा ना, रौबा खौफ आज भी उहै बा। भोजपुरिया डरिला खाली बाप से, साच खाती लड़ जाई केहू के बाप से। हई भोजपुरिया डरिला खाली बाप से, साच खाती लड़ जाई केहू के बाप से। तो पीछे हटम न के तनो झमेल होई, आज जेल होई काल बेल होई, परसों से उहे खेल होई। आज जेल होई कल बेल होई, परसों से उहे खेल होई। हथियार तो खाली शौक खातिर रखीला बाबू, खौफ खातिर नमवा काफी बा। पगरिया अमुहवा में पान बा, पिस्टल कमर में असीना उतान बा। इहे तो असली भोजपुरिया के पहचान बा। इहे तो असली भोजपुरिया के पहचान बा। भारी सौ पाएक अकेल होई, आज जेल होई काल बेल होई, परसों से उहे खेल होई। आज जेल होई कल बेल होई, परसों से उहे खेल होई। शिवपुर वाले जमीन पे होटल बना। हाँ देवरंजीत जी।